अरे जीजी, कहानियाँ सुनाई दे तू गोवर्धन पूजा का। बड़ा उदास बैठे लियो, का भइला? कुछ नहीं बहनी, कुछ नहीं भइला। का करबू, गोवर्धन पूजवा का भुजवा गटवा का बड़ा याद आवत है, यही से बैठल है सोचा के। अरे जीजी, घर में खरीद के आई हुई में से खा लिया, इनमें उदास होखे वाली कौन बातें बाटे। चल कहानियाँ सुनाई दे। अरे चट मारो, कौन मार तुम्हें सुनाई देता हूँ। सुनावा तुम्हें सुनावा, कैसन बैठल हो बवरी लटकवले। चल बहनी सुनावा, बैठ के दिन मत पार करा, और ये बहुत काम बाटे। एगो गाँव में एगो भाई बहन लोग रहत रहे, तो बहनिया के शादी हो गल, अपने ससुरे चली गईली। अब भाई को बियाह भइल त आईली रानी रउताइन, तो दोनों जाने लोग रहत रहे अपन। तो खेती बाड़ी का काम करऊँ, अपन घर संभालत रहली। जहाँ घूमे पहले का लोग बहुत सांझो बिहानो घूमे जात रहना हुआ खेते में टहले पहले, तब जहाँ तो एगो सांप रहे वही खेतवा में, वही से उनकर बड़ा बनत रहे, इच्छाधारी रहे तो बड़ा दोनों जानी के बनत रहे। तो एक दिन गई ना हर जोते, तो उनके हरैये में दौड़ दौड़ आवे। बस का कहीं न मारी के सपवा के एगो पेड़ रहे वही पर टांगे देना ओकरे बाद आईना घरे त लेके अली लोटा का पानी लेके अली। त कहना कि हो सुना ना, खेतवा में बड़ा भारी सांप रहल हुए, दौड़ दौड़ हरैये में आवत रहला, तो हम कहीं काट ले, बस मारी के वही धो दिहनी। सुनाली तो करे तो तिरमिरी आई गई, लगली पूछे कहाँ धैला, तो कहना वही जगह सुखल का पेड़ वही पर टांगे देले बानी। के खाना देला, के पानी देला, दौड़ल गईली खेते गईली, सांपवा के उठा के ले अइली। तब सांपवा उनकर यार रहे, ओकर बदला लेवे खातिर के देखा कैसे कैसे चाल चलली। ले अइली त ओके बुट्टी काट दिहली, बुट्टी काट के खटिया के गोड़ा तर, दिया के टेनी तर, जूरा में हर जगह ही एक टुक्का रख दिहली। त साँझी भइल, नहीं कहना खाना ले आई तू, तो कहत है कि नहीं हम पहले एगो बुझाई, अगर बुझ जाइबा तब तक खाना दे, नहीं तो हम भार झोंकवा देब। तो कहना अच्छा ठीक बा बुझाव, अब तो भगवान भरोसे बा, पता नहीं बुझ पाइब कि नहीं। कहना अच्छा चलो ठीक बा बुझाव। तो बुझौली, पी खटिया, पी मचिया, पी जूरा, पी क तेल जरे सारी रतिया, दिया के लगाऊ धैले रहली। तो नहीं बुझ पाऊना तो कहना हमार हारी हो गई। कल अब हम तो के भार झोंकवाएब, अब हम तारे संगे नहीं रहब। कहना अच्छा ठीक बा, हमारे एक के बहिन बा, आजा तनी भेंट कयाब तनी, फिर कहाँ भेंट होई ओसे। तो कहली अच्छा ठीक बा, हम रात भर का तो के समय दे तनी, आजा। तो गई ना तो एक गोधना कूट के आके आही जोड़त रहली, तौले पहुँचा ना दुआरी पर। आई जोड़ल जाला तो बोलले पर बोलल नहीं जाला, लगना चिल्लाए बहिन तो बोल नहीं। दुआरी पर से लौट गई ना, कहना एक के बहिन रही, देखा वो बोलत ही नहीं खे, अब हम के करे खातिर जिया। लगना जाए आई जोरी भैली तो निकलली दौड़ले, रे भैया आज तोरे खातिर हम भूखल नहीं आई जोड़त रहनी है। कहना कि ए बहिन का आई जोड़त रहलू हमारे खातिर, अब तो तोहर भौजी हमके भार झोंकवा दिया, ऐसे ही हम भेंट करे। तो कहली कि अच्छा चलो देखी तो कौन बुझौल बाटे। तो आईना लिया के आवत रहे लोगन, पहले के जमाना में गाड़ी घोड़ा नहीं रहला, पैदले आवत रहे लोगन। बस रात ही हो गई, तो एगो नदी के तीरे एगो पेड़ रहे, वही जा ठहर गए ना लोगन। तो 12 रात बजी गई। तो रात हो गई, तो पहले के लोग कहत रहला कि दिया जुड़ कर लक्ष्मी जी जाइए आराम करे। आजकल का तो कहाँ उकुल बाटे, बल्ब लाइट कुल आदमी दिन रात जरावत बाटे। पहले के लोग दिया अपन जूनी बेरा से जुड़ कर देत रहला, तो लक्ष्मी जी लोग चले जात रहला। तो बैठ के अगोरत रहली कि अब आवे ना। तो पेड़वा तो ठहरल रहे, वहीं पूरा गाँव का लक्ष्मी लोग आवे लोगन। तो अगोरत रहे लोग कि ऊ काहे नहीं अइली।
तो ये औरत जब ना आई ना तब बन दिया जुड़ के सूती गईली। तब वो लक्ष्मी जी अली उनके घर का, तब पूछल लोग कि अरे बहिना बहन कहाँ रहल हुआ, इतना लेट हो गए। तो कहली कि देखा न हो ऐसा ऐसा बात ही हो, काट के ले आके सब रख दिले हर जगह ही। बुझौला सी है तब बुझल ना आई है मर्दा। तो के भाड़ झुक भाई तो गइल बा बहिनिया से भेंट करे। तो ओई के औरत रही से दिए जुड़ नहीं कैलस है, बस हमके लेट हो गइल है। तो ई सब बतिया दोनों जाने सुन ली हर लोगन। अब बहुत सवेर लगली मनावे है प्रभु जल्दी सवेर होखा। सवेर भइल त गइल लोगन दोनों जाने घरे। तो इनके तो उत्तर मालूम पड़िए गइल है बुझौगे लिखा। सुन रही भार जो खा के तो वही ना बौखली आई लाली गईली कहली कि कहो कौन बुझावत हो बुझावा। तो बुझौली धैली झोटा आ धई के निकाल के वहीं आगे रख दिया दिया तर से ला के रख दिया गरी तर से खटिया तर से मचिया तर से सब जगह से ले के उनके आगे फेंक दिया। कहली ला ये न रहल तोर बुझौल। ओकर बाद दोनों भाई बहन मिलकर उनके बाहर जकवा दिया लोगन, दोनों जाने का कल्याण भइल। तो जय हे प्रभु, जैसे उनकर दिन लौटौला वैसे सबका लौटैया आ सबके भाई लोगन के सलामत रखिए प्रभु। जय हे प्रभु, जय हे गोवर्धन महाराज।